بسم الله الرحمن الرحيم إنا نحن نزلنا الذكر وإنا له لحافظون صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الصادق الأمين ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وآله وبارك وسلم عدد كل معلوم لك دائما أبدا मुझा अज़ीज़ दोस्तो भाइरो अज जो प्रोग्राम बसिलसिले दिस्तार फ़ज़ीलत हुफ़ाज़ किराम असांजे हिन दीनी इदारे जे ज़ेरे इंतज़ाम थी रहियो आहे जंहिंमें तव्हां सां शरीक थिया आहियो। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे तरफ़ सां तव्हां असांजी हाज़िरी खे मंज़ूर ऐं मक़बूल फ़रमाए ऐं अल्लाह तबारक व तआला असांजे इन्हनि इदारनि खे ता क़यामत आबाद फ़रमाए। जेके असांजा बचड़ा नओ निहाल फ़ारिग़ थियनि था अल्लाह ताला उन्हनि जे इल्म में अमल में उमिरि में बि बरकत अता फ़रमाए। अज़ीज़ो, अल्लाह तबारक व तआला इंसाननि जे इस्लाह जे लाइ ऐं उन्हनि जे रहबरी ऐं रहनुमाई जे लाइ ॿिनि शयुनि खे पंहिंजे तरफ़ां मोकिलियो आहे। हिकु पंहिंजे तरफ़ां अल्लाह रब्बुल आलमीन तालीम जो सिलसिलो जारी रखियो, ॿियो पंहिंजे तरफ़ां अल्लाह तबारक व तआला इंसाननि खे सेखारण ऐं सम्झाइण जे लाइ अंबिया जो सिलसिलो जारी रखियो। पोइ उहे इंसान जन अल्लाह जे तालीम खे हासिल कयो ऐं उन तालीम जे मथां अमल कयो ऐं अंबिया सां पंहिंजो ताल्लुक़ जोड़ियऊं ऐं अंबिया जी तक़लीद कयूं ऐं अंबिया जी इताअत ऐं फर्मा बरदारी कयूं। इहे ई दुनिया में जूं कामयाब थी निकिता। क़ुरान पाक चूंकि आख़िरी किताब आहे, अॻ में जेके किताब नाज़िल थिया, अॻ में जेके बि अंबिया अलैहिस्सलाम आया, उन्हनि तमामु क़ौमुनि जा, उन्हनि अंबिया अलैहिस्सलाम जा, उन इलाइक़े जे, उन हल्के जे, उन ख़िते जे माण्हुनि जा अहवाल सभु क़ुरान पाक में अल्लाह ताला हज़ूर खे ॿुधाया त हिननि ॾे असां फ़िलाणे खे मोकिलियोसीं, हिननि ॾे फ़िलाणे खे मोकिलियोसीं, हिन क़ौम ॾे फ़िलाणो वियो, हिन क़ौम ॾे फ़िलाणो वियो ऐं उन क़ौम जे अंदरि ही ख़राफ़ात हुया, हिन में ही ख़राफ़ात, हिन में ही आदत हुई, हिन में हे कम हुया। पोइ सॼो क़ुरान पाक उन्हनि जे सभिनी हालात खां ॿुधाए करे तव्हां असांजे अॻियां हज़ूर साम्हूं रखियो त अल्लाह सां ही क़ुरान नाज़िल फ़रमायो आहे, लिहाज़ा तव्हांजे अंदरि उहे ख़सलतूं, उहे आदतूं, उहे बुछड़ायूं न अचनि जेके अॻियनि में थी गुज़रियूं। क़ौम लूत छाजे करे तबाह थी, क़ौम शुएब छो तबाह थी, क़ौम साले छो तबाह थी, क़ौम हूद छो तबाह थी। इहे सभु जेके बि क़ौमां तबाह थियूं पंहिंजे बुछड़नि अफ़ालनि ऐं पिरकारनि जे करे, पंहिंजे बुछड़े किरदार जे करे, के शयुनि में मिलावट कंदा हुआ। क़ौम शुएब माण्हुनि सां तोर ऐं माप में खोट कंदा हुआ, वज़न में पैमाने में खोट करनि। अहिड़े नमूने सां कंहिंमें कहिड़ी आदत, कंहिंमें कहिड़ी आदत। अल्लाह जे रसूलनि उन्हनि खे सम्झायो त अहिड़े क़िस्म जा इहे ख़राफ़ात न कयो, मुल्क जे अंदरि पुरअमन रहो ऐं सच ॻाल्हायो, कूड़ खां किनारा कशी कयो, पाण में बुछड़ियूं आदतूं पैदा न कयो। अल्लाह तबारक व तआला हिननि शयुनि जी निशानदेही करे थो, लिहाज़ा इन ख़राफ़ात खां बाज़ अचो ऐं रब तबारक व तआला जे हुक्म खे तस्लीम कयो। दीदा दानिस्ता आमदन ॼाणी वाणी ख़ुदा जे हुक्म खे पुठी ॾिनो ऐं अंबिया जी तकज़ीब कयो। अंबिया खे चवण लॻा इन अंतुम इल्ला बशरुम मिसलुना, तव्हां जी असां कॾहिं छो लॻूं, तव्हां असां जहिड़ा इंसान आहियो।
असां तव्हांखे कूड़ो सम्झूं था, तव्हांखे सचो ई कोन था सम्झूं। अल्लाह तबारक व तआला उन्हनि अंबिया अलैहिस्सलाम जे जॾहिं उन्हनि जे अॻियां खोले खोले हक़ बयानु कयूं ऐं उन्हनि अंबिया जी इताअत न कई, उन्हनि अंबिया जे बददुआ जे करे अल्लाह तबारक व तआला उन्हनि क़ौमुनि खे दुनिया में ई सिफ़े हस्ती था मिटाए, थस नस करे छॾियनि, ख़तम थी विया ऐं ईअं नेस्त नाबूद थी विया ॼण त दुनिया में आया ई कोन। अज़ीज़ो, अल्लाह तबारक व तआला जी ज़ात सभ खां ॾाढी आहे। इन अल्लाह हुव रज़ाक़ ज़ू क़ुव्वतिल मतीन। अल्लाह से रिज़्क़ रोज़ी जो मालिक उहो आहे। इंसाननि खे त ॾे थो, हैवाननि खे बि ॾे थो, पखियुनि परिंदनि खे बि ॾे थो, जीतनि जड़नि खे बि ॾे थो, सभिनी खे ॾींदो। फरमाई वमा मिन दाबतिन फिल अर्ज़ इल्ला अलल्लाहि रिज़्क़ुहा। ज़मीन आसमान जे अंदरि जेका बि शइ चुरे पुरे थी, अल्लाह ताला फरमाए थो उन जे रिज़्क़ जो ज़िम्मो मां खणी छॾियो आहे। वकाई मिन दाबतिन ला तहमिलु रिज़्क़हा अल्लाहु यर्ज़ुक़ुहा व इय्याकुम। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो केतिराई जानवर ज़मीन में घुमनि था, पखी उॾरनि था, जीत जड़ा घुमनि था, पंहिंजे पुठियुनि ते कोई बि दाणो चारो खणी करे नथो घुमे पियो। असां उन्हनि खे रोज़ी रसायूं था, पंहिंजे पंहिंजे वक़्त ते असां उन्हनि जो पेट भरियूं था। अल्लाह ताला फरमाए थो इंसानो तव्हां बि रोज़ी जे फ़िक्र में लॻी करे ऐं मुंहिंजे यादि खां गाफ़िल आहियो, मुंहिंजे फ़र्ज़ में कोताही कयो था ऐं मुंहिंजे हुक्म खे तस्लीम नथा कयो पिया। तव्हांखे रोज़ दुनिया में हाश हाश जी लॻी पई आहे, हिते कमायूं जेकर ही कमायूं, हेतिरो कमाए वठां जेकर हेतिरो कमाए वठां। अल्लाह ताला फरमाए थो जेतिरो थी सघेव मुंहिंजे हुक्म जी तामील कयो, मुंहिंजे फ़राइज़ जी तकमील कयो। ईअं रोज़ी जे फ़िक्र में ॾींहुं राति सुम्हो फिरो था, हैरान सरगर्दान थी विया आहियो। सिज उभरे थो वञो था, सिज लहे थो वरी अची सुम्हो था, वरी सॼी राति सुता पिया हो, मुंहिंजे हुक्म जी का परवाह नथा कयो पिया। मुंहिंजे दर ते सजदे करण खां तव्हांखे फ़ुर्सत नथी मिले पई त ही कमाए वठूं, ही कमाए वठूं। अल्लाह ताला फरमाए थो रोज़ी जो ज़िम्मो मां खयो आहे। जीअं जानवरनि खे पखियुनि परिंदनि खे खारायां थो, जीतनि जड़नि खे जीअं खारायां थो, अहिड़े नमूने सां तव्हांखे बि मां खाराईंदो। अल्लाह ताला फरमाए थो तव्हांखे मां खाराईंदो। अज़ीज़ो, फरमा बरदार इंसान उहो आहे जेको अल्लाह जे रसूल जे हुक्म खे पूरो करे। अल्लाह फरमाए थो जेको मुंहिंजे हुक्म जी इताअत कंदो, मुंहिंजे रसूल जी पैरवी कंदो। मन युति अल्लाह वर रसूल फउलाइक मअल्लज़ीना अनअम अल्लाहु अलैहिम मिनन नबिय्यीन वस्सिद्दीक़ीन वश्शुहदाए वस्सालिहीन व हसुन उलाइक रफ़ीक़ा। अल्लाह ताला फरमाए थो जेको तव्हां मझऊं हज़ूर जा उम्मती आहियो, अल्लाह ताला तव्हां असांखे चवे थो ओ जेके हामिलीन क़ुरान जन पंहिंजे अंदर खे हज़ूर ते कलमो पढ़ी करे पंहिंजे अंदर खे उजारियो आहे, जन पंहिंजे अंदर खे सीने खे अछो कयो आहे, जन पंहिंजे दिलि खे कलमे सां मुनव्वर कयो आहे। अल्लाह इन्हनि कलमे वारनि खे हिन क़ुरान पाक जे ज़रिए इरशाद फरमाए थो पियो त जेकॾहिं मुंहिंजे हुक्म जी इताअत कयव ऐं मुंहिंजे रसूल जी पैरवी कयव त क़यामत जे ॾिहाड़े जॾहिं तव्हां मां वटि ईंदव त मां तव्हांखे सिद्दीक़नि जी जमात, शहीदनि जी जमात, सालिहनि जी जमात, अंबिया जी जमात, इन्हनि सिफ़नि में तव्हांखे बीहारींदुसि। इन खां वधीक बाने जे लाइ बि कहिड़ी सादत आहे। हीअ दुनिया जो जहान अमल जो जहान आहे, हिरफत जो जहान आहे, कसब जो जहान आहे। लहा मां कसबत वलैहा मक्तसबत। अल्लाह ताला फरमाए थो नफ़ो बि इंसान खे पंहिंजे कमाई जो मिलंदो, नुक़सान बि पंहिंजे कमाई जो खणंदो। अज़ीज़ो, नफ़े नुक़सान जी तालीम असांखे हे क़ुरान ॾे थो पियो। फरमाई इन हादल क़ुरान यहदी लिल्लती ही अक़वम। बेशक ही क़ुरान आहे जेको इंसान खे सौ रस्तो मुहैया कंदो। कहिड़ा कम आहिनि जंहिंमें असांखे नुक़सान आहे, उहे कहिड़ा अफ़ाल ऐं किरदार आहिनि जंहिंमें असांखे नफ़ो ई नफ़ो आहे। अल्लाह ताला जो क़ुरान खोले खोले आयतूं असांखे ॿुधाए थो। असांजे मथां फ़र्ज़ु आहे त असां हिन क़ुरान खे पढ़ूं ऐं क़ुरान खे सम्झूं। ऐं इन्हनि इदारनि जो असांजे मथां अहसान आहे, उम्मत मरहूमा जे मथां हिननि इदारनि जो अहसान आहे जो असांजे बचड़नि खे मुफ़्त में तालीम क़ुरान जी मिले थी पई, जंहिंसां असांजो मुस्तक़बिल वाबस्ता आहे, जंहिं तालीम सां असांजे मुस्तक़बिल जी इज़त महफ़ूज़ आहे, जंहिं क़ुरान जी तालीम जे ज़रिए असां पंहिंजे रब खे राज़ी हली ॾिसूं था ऐं जंहिं क़ुरान पाक जे तालीम जे ज़रिए असां पंहिंजे मुस्तक़बिल जी जाइ खे असां पंहिंजे लाइ आराम ऐं सुख वारी जाइ खे हासिल करण जी कोशिशि कयूं था। क़ुरान थो ॾसे न। अल्लाह ताला फरमाए थो मन अमिल सालिहम मिन ज़करिन औ उन्सा वहुव मुमिनुन फलनुहयियन्नहु हयातन तय्यबा। इंसानो तव्हां मुंहिंजो जेके बि नेक अमल करनि था, सालिह अमल करनि था, पोइ मर्द आहिनि या औरतूं आहिनि, ईमान जी हालत में जेकॾहिं मुंहिंजे हुक्म जी फर्मा बरदारी करनि था त असां उनखे अहिड़ो घर अता फरमाईंदासीं
जंहिंमें ऐश अशरत आहे, जंहिंमें कंहिं बि क़िस्म जो ॾुख न आहे। लकुम फिहा मा तश्तही अनफुसुकुम, उन घर जे अंदरि जेका शइ तव्हां तलबींदो तव्हांखे उहा मिलंदी। एॾो रब तबारक व तआला जे रज़ा जो घर तव्हांखे मिले थो। क़ुर पाक इहो ॾसे थो पियो त हिननि अमलनि जे करे तव्हांखे ही घर मिलंदो। वमन यासिल्लाह व रसूलहू फइन लहू नार जहन्नम, अलाह ताला फरमाए थो जंहिं मां अलाह जे हुक्म जी नाफ़रमानी कई ऐं मुंहिंजे रसूल जी पैरवी न कयईं ऐं ईअं दुनिया जे अंदरि पंहिंजे ख़्वाहिशात खे ऐं पंहिंजे चाहतुनि खे पूरो कंदो रहियो, न ख़्यालु कयईं त हीअ शइ मुंहिंजे लाइ हलाल आहे या हराम आहे, हीअ मुंहिंजे लाइ सही आहे या ग़लति आहे, हीअ मुंहिंजे लाइ मुंहिंजो हक़ु आहे या परायो हक़ु आहे, ईअं दुनिया जे अंदरि शुतुर बेमुहार जीअं उठमो मुहार कढी छॾिजे, ईअं पंहिंजे नफ़सानी गर्ज़ खे पूरो कंदो रहियो त पोइ इहो इंसानु अलाह ताला फरमाए थो त क़यामत जे ॾींहुं इहो जीअं मां वटि ईंदो, इन जे लाइ जहन्नम जी बाहि खां सवाइ ॿी का जाइ कान्हे। क़ुर इन शइ जो ॾस ॾिए थो। क़ुर पढ़बो त असांखे ख़बर पवंदी, असांखे सही ऐं ख़राब अमल जी तालीम क़ुर ॾिए थो त हीअ अक़ीदो हक़ु अथव, हीअ अक़ीदो सही अथव, हीअ अख़लाक हमीदा अथव, हीअ अख़लाक रज़ीला आहिनि, हीअ तव्हांजे लाइ सिधो रस्तो। अलाह फरमाए थो क़ुर नाज़िल करे पैगंबर जे क़ल्ब अतर ते, पैगंबर जे उम्मत खे असां ॿिन्ही रस्तनि खां आगाह करे छॾियोसीं। फरमाई वहदैनाहु नजदैन, असां इंसान खे ॿई रस्ता ॾेखारे छॾियासीं, हे ज़लालत थी, हे हिदायत थी, हे सच थी, हे कूड़ थी, हे रहमान जो रस्तो, हे शैतान जो रस्तो, हे जन्नत जो रस्तो, हे जहन्नम जो रस्तो। पोइ हाणे हज़ूर जे उम्मत खे अमल पाण खे करिणो आहे। पोइ फरमाई इन्नल अबरार लफ़ी नईम व इन्नल फुज्जार लफ़ी जहीम, पोइ जेके नेकी अख़्तियार कंदा उन्हनि जी जाइ जन्नत आहे, जेके पुछड़ाई कंदा उन्हनि जी जाइ जहन्नम आहे। रस्ता ॿ आहिनि, पोइ हाणे ॿिन्ही रस्तनि ते हलणु असांजो कमु आहे। जेकॾहिं हेॾे वियासीं या होॾे वियासीं, दुआ कयो त अलाह ताला असांखे सॼे पासे ॾे हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए। दुआ कयो त अलाह ताला असांखे जन्नत वारे पासे ॾे हलण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अज़ीज़ो, पंहिंजे बचड़नि खे क़ुर पढ़ायो, पंहिंजे बचड़नि खे क़ुर पढ़ायो, जेतिरो थी सघे पाण बि क़ुर खे सम्झो ऐं क़ुर पढ़ायो ऐं क़ुर पाक ते अमल करे ॾेखारियो। अलाह तबारक व तआला उन इंसान खे पाण वटि इज़त वारो मक़ाम अता फरमाईंदो। उन्हनि बचड़नि खे जेके क़ुर पढ़िया, हज़ूर फरमायो मन क़रअ अल क़ुरान व अमिल बिमा फी उल्बिस वालिदाहु ताजन यौमुल क़ियामह ज़ौहु अहसन मिन ज़ौइ शम्स औ कमा क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। पाण फरमायूं जंहिं क़ुर पढ़ियो ऐं क़ुर ते अमल करे ॾेखारे, क़ुर पाक जे हलाल शयुनि खे हलाल सम्झी वापराए, क़ुर पाक जे हराम कयल शयुनि खे हराम सम्झी उन खां किनारा कशी अख़्तियार कयईं। अलाह तबारक व तआला जे रसूल फरमायो अहिड़े शख़्स जे पीउ माउ खे ख़ुदा क़यामत जे ॾींहुं ताज पाराईंदो जंहिं ताज जी रोशनाई हिन दुनिया जे सिज खां वधीक। छड़ो उन जे बचड़े जंहिं क़ुर पढ़ियो, उन अमल करे ॾेखारियो, उन जे अमल जे नतीजे में उन जे वालिदैन खे एॾी इज़त मिले थी। पाण फरमायूं जंहिं ख़ुदि अमल कयो, जंहिं क़ुर पढ़ियो ऐं अमल कयो, उन जो केॾो वॾो मक़ाम हूंदो ख़ुदा वटि। इहा तालीम अथव जेका अबे अमा खे बि इज़त सां सरफराज़ करे थी पई। दुनिया जी काई बि तालीम हिन तालीम सां मुक़ाबिलो नथी करे सघे पई। अखर सिखो, दुनिया में घुमणो फिरणो आहे, दुनिया में पंहिंजो माहौल सां मुआशिरे सां मुंहुं ॾियणो आहे। अखरनि सिखण में कोई बि ऐब न आहे, पर तहज़ीब इस्लाम जी, तमद्दुन इस्लाम जो, मुआशिरो इस्लाम जो, अक़ीदो सही, अमल जो इस्लाह, कंहिंसां बि धोखो न कयो, कंहिंसां कूड़ न ॻाल्हायो, कंहिंसां फिराड न कयो, कंहिंसां दगा न कयो, पराए घर में लिया न पायो, पराए घर ॾे न वाझायो, पराए माल जे खाइण जी कोशिशि न कयो, पंहिंजे हक़ ते रहो, पंहिंजे सच ते रहो। अल्लाह तबारक व तआला जी रहमत तव्हां सां शामिल हाल थी वई। दुआ कयो त अल्लाह ताला असांखे क़ुर जी तालीमात ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। मां क़ारी साहिब खे बि मुबारक ॾियां थो, उन्हनि बचड़नि जे वालिदैन खे बि मुबारक ॾियां थो जिन जे बचड़नि क़ुर यादि कयो आहे, जन वीचारनि महिनत कई आहे उस्तादनि। अलाह जे दर ते दुआ आहे तरफ़ से उस्तादनि जे इन महिनत खे क़बूल फरमाए, ख़ादमनि जे ख़िदमत खे बि क़बूल फरमाए, ऐं जेके दोस्त पाड़े वारा ताउन करनि था इन्हनि इदारनि सां, अलाह ताला उन्हनि जे मुआवनत खे बि मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए। ही सभु जेके बि दोस्त तव्हां असां सभु आया आहियूं हिन क़ुर पाक जे तालुक़ जे निस्बत जे करे आया आहियूं, अलाह ताला इन निस्बत खे बि हमेशह हमेशह ता हयात इन निस्बत खे क़ाइम ऐं दाइम रखे, ऐं अलाह तबारक व तआला असांखे आलमनि जो साथारी बणाए, ऐं दुनिया में असांजो तालुक़ इन दीनदार तबिके सां, क़ुर वारे तबिके सां असांखे दाइम ऐं क़ाइम रखे। इन दीनदार जे टोलनि सां, छो त हज़ूर फरमायो 4 टोला क़यामत जे ॾींहुं निजात हासिल कंदा।
चइनि टोलनि खे ख़ुदा जहन्नम में न मोकिलींदो। हिकिड़ा उहे जेके क़ुर जा आलिम इहे बि जहन्नम में न वेंदा, ॿिया उहे जेके क़ुर जा तालिब इहे बि जहन्नम में कोन वेंदा, ॿिया उहे जेके क़ुर ॿुधण वारा आया हुआ क़ुर ॿुधूं इहे बि जहन्नम में कोन वेंदा। चौथा उहे जेके अहले क़ुर सां मुहबत करण वारा आहिनि ख़ुदा इन्हनि खे बि जहन्नम खां निजात ॾींदो। कंहिं न कंहिं टोले सां असां शामिल थी वञूं। अल्लाह ताला तव्हां असांजी हाज़िरी खे क़बूल फ़रमाए। आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।